आंधी की दुआएं। अल्लाहुम्मा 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 इन्नी अस्अलुक इन्नी अस्अलुक इन्नी अस्अलुक इन्नी अस्अलुक इन्नी अस्अलुक खैरहा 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 वखैर मा फीहा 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 वखैर मा उर्सिलत बिही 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 वअऊज़ु बिक वअऊज़ु बिक वअऊज़ु बिक वअऊज़ु बिक वअऊज़ु बिक मिन शर्रिहा मिन शर्रिहा मिन शर्रिहा मिन शर्रिहा मिन शर्रिहा वशर्रि मा फीहा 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 वशर्रि मा उर्सिलत बिही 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 अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुक खैरहा व खैर मा फीहा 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 वखैर मा उर्सिलत बिही
وخير ما أرسلت به وخير ما أرسلت به وخير ما أرسلت به وخير ما أرسلت به وأعوذ بك من شرها وشر ما فيها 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 وشر ما أرسلت به وشر ما أرسلت به وشر ما أرسلت به وشر ما أرسلت به وشر ما أرسلت به